Happy birthday. Thank you mummy, thank you. बोलो भैया, ए भैया, happy birthday. Thank you, thank you. समझ आ रहा है कुछ? किसका बर्थडे है यार? काकर बर्थडे हो? काकर बर्थडे? नहीं, बर्थडे किसका है, ब्रदर? पता करा, काकर बर्थडे। किसका बर्थडे है? फरवरी, एकर तो नोहे लेकिन आज। फरवरी। बताओ, बताओ। कल है लेकिन। 6 तारीख के काकर बर्थडे। अरे, बर्थडे काकर आ गया? ना, एकर मालूम नहीं, लेकिन एकरे हो सकत है। तोरे हो सकत है, हम जानते नहीं है। मोरेच बर्थडे यार। हाँ? 20 निकल। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे मोर बर्थडे, 6 फरवरी के। तो आज मैं ह जाहूँ, कहाँ जाहूँ तेला आप मन ला ब्लॉग में दिखाहूँ। सुबह के चलही खाना, देखा सब्जी में का बने हे, लाल भाजी और सेमी साग। तो संगवारी हो, मस्त रेडी वेडी हो गए हँव। अभी जाहूँ मैं धनसिर, धनसिर से ना दोस्त मन के साथ पिकनिक जाहूँ संगवारी हो, तो आप मन ला दिखाहूँ। और शाम के वापस आहूँ ना तो घर के लिए भी केक वगैरह काटहूँ घर में आके, तो केक लेके भी आहूँ, तो दिखाहूँ आप मन ला ब्लॉग में। तो चला, मोर गाड़ी भी रेडी हे कर, देख सकत हा। और चलथन धनसिर, अब कौन कौन जाथन तेला तो वहीं जाके दिखाहूँ। ये देखो गाइस, इतना टाइम में आ रहे हैं लोग। तीन जने कहा थे, दुए झी आत हे। आहिन ब्रदर मेरे। कहाँ है था? आहिन ना, ओदी, ओदी, ओदी यार। ब्लॉगर भाई। आओ मेरे भाई। लाइक कर दें दोस्तों। चलो निकलते हैं पिकनिक के लिए। गाइस, निकल चुके हैं हम लोग। मुनीचुआ डैम जात हन सलिया मेर के, ओ मेर जाके चूल्हा उल्हा बनाबो, सब सामान ओके हे, टोकरी उकरी लेके जात हन। दिखाबो आप मन ला ब्लॉग में बने रहा। आगे देखा संगवारी हो पिकनिक स्पॉट हमन के, एकर बांधा हे और ये दे चूल्हा पहले से बने बनाए हे, एकर पिकनिक वाला नाथे, राजू नाथे पीछे से। देखा दन पिकनिक आए हन। हाँ। काहे कि ना, बड़ दिन के बाद मिलत हूँ। हाँ, हाँ। 8-9 महीना के बाद है ना शायद। एक साल का देना। एक साल का देगा। हाँ। खाने सुख दोस्त, उनका खास दोस्त, एक सारी बड़े साथ रहेंगे यार। संगवारी हो बता रहा था तुम ला, ये दे यार रुपेश, धनसिर के डॉन। हाँ। जाने माने हस्ती। माने कि दारू बस दे दे, दू हे, दू घूंट, धनसिर हाल थे एकर कहर में। ठीक है ना? हाँ। ये दे हमर के ब्लॉगर सर, जो कि एकर होने वाला जल्दी सब्सक्राइबर ज़्यादा बढ़ावा। बढ़ावा जल्दी से लाइक सब्सक्राइब करा। अभी छोटे से कलाकार, बाद में फिल्म बना चालू करबो तो मैं हीरो रही हूँ के। हाँ, मैं हीरो। मैं हीरो रही हूँ। मैं डायरेक्टर। ये डायरेक्टर रही और देला गुंडा बना, मैं जानते छो तुमन। ये दे। और ये हो वो दे लॉयल बंदा, लॉयल बंदा आथे वो दे एकदम लकड़ी बन के रेडी होथे चूल्हा वूल्हा। देख लो अच्छा से। अच्छा, अच्छा, सब बात। ये दे, अभी झो बंदा आथे, अभी वो पिछवा हे भाई। देखा न, ये दे सामान ला देखा। ये दे, हल्दी, मिर्चा और पेस्ट, पेस्ट वेस्ट कहाँ है? ये दे पेस्ट, मतलब काटे लागे अभी गोंदली वोंदली ला, जानते छव एकर बिना तो चिकन अधूरा है। ये लहसुन भी है, ये दे, ये अच्छा से मस्त गुड़ के अच्छा से डाल है एकदम, सराट तेरिया तो कम नहीं मिठा। ये दे हमन के कार्यक्रम चालू हो गए कदेवा, बाकी की हवे गा ना पूरा सादा सादा बदल यार, पिए वाला काम नहीं करन कदेवा। पियन सियन नहीं यार, कैसे करिए कब आगे बस ऐसे ही पिकनिक आ गए हैं। प्लान जामे रहिस गा एक महीना पहले नहीं यार। हाँ, हाँ। प्लान जामे रहिस जब मैं बाहर में रहे बेंगलोर में, काम बूता करत रहे यार, बोल गरीब होके आए हैं, काय करिए। सही तो पेमेंट नहीं फिर आपको कदेवा। अरे फर्स्ट टाइम आए हैं, एक झन तो सनी आए हो, कंजूस का बाकी हुआ। नवरत्न। नवरत्न तेल। हाँ, कराही ल धोवा पानी में। कराही में धोवा, तेल डाला, भूंजा। तेल वेल डाला था, भूंजा था, हो गया। हाँ, हो। एक झऊ आगे देखा दे हमर। भांचा है मोर भांचा। ब्लॉग बने थे, ब्लॉग। ब्लॉग बनते हैं उनके। हाँ, ये दे, कीमत ये है। ये हरे केरी हर के डॉन। जाने माने हस्ती। तले वाला बना के एक हम। ना, हाँ, कोई तले वाला यार, तल के निकल पाते ना। नहीं तले तब हो के हम घल बन जाएंगे। हाँ, हमने बनते हैं। बस्तर के रहन तो बना रहे हैं। जिंदगी में एक बार बस पिकनिक आओ और आते जाओ, इसमें भाईचारा बढ़ता है, ठीक है ना। रेडी होथे संगवारी हो, देखा हमन के डिश। करही होथे। हाँ। चल बता, चल बोल, चल। और अभी चिकन है, देखा 2.5 किलो है। ये दिखा यार। चल दिखा देते हैं। आधा, आधा है, ये आधा है। और तो इसमें कर दो सब ला, एकदम। धीरे कर दो, अभी थोड़ा सा गरम है। चूर के, चूर के, चला, चला। चूर के। सब ला मिला, ओमन ला हे कर। तो हम दो सब नून मिर्चा हेल मिला, वो सीधा चीहेगा। चूल्हा चेंज, चूल्हा चेंज हो गया, देखा। वो ज्यादा ही थोड़ा चौड़ा हो गया रिसे। ए, ठीक है, कहा थे। त बात ये है कि राजा, कोई चुरा थे। चुरा थे। हाँ। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ केक ले, केक काटबो करा। और राजू रूपेश मतलब पता ही नहीं कि मोर बर्थडे करके सरप्राइज देने वाला हूँ मतलब। तो अभी जात हूँ सलिहा केक ले, और ओकर बाद आहा, ओकर बाद केक वेक काटबो, ओकर बाद चिकन विकन खाबो। तो चला चलथन केक दुकान और केक लेके आता हूँ। देख बेटा, का लिखा? हैप्पी बर्थडे लिखा है। हाँ, चला दे दे भाई। चलो। तो संगवारी मस्त केक वेक रख ले हन, अब जाथन ओ मेर, मेर पिकनिक खा गे हन, त मेर देखा पैक करवा दे। तो चला। लेके जात हन संगवारी हो केक, और देखा राजू के रिएक्शन का रहिथे और वो का बोलथे, तो मोला पता तो नहीं है। और जैसे मोला पता चलही, देखिया का का रिएक्शन रही हो। चला, लेके चलता हूँ। Hello guys. कुछ समझ में आ रहा है? समझ आ रहा है कुछ? हेलो। फोन आ गया है। अब बता रे बाप। समझ आ रहा है कुछ? किसका बर्थडे है यार? काकर बर्थडे हो? काकर बर्थडे? नहीं, बर्थडे किसका है, ब्रदर? पता करे काकर बर्थडे। किसका बर्थडे है? फरवरी, एकर तो नो लेकिन आए। फरवरी। बताओ, बताओ। फरवरी कल है लेकिन। 6 तारीख के काकर बर्थडे? अरे बर्थडे काकर आ गया? एकर मालूम नहीं, लेकिन एकरे हो सकत है। तोरे हो सकत है, हम जानते नहीं है। मोरेच बर्थडे यार। हाँ? 20 लिखा है। अभी बर्थडे भाई, विश कर बे, सही नहीं याद रहे बे, अभी बर्थडे यार, सही नहीं याद रहे यार। Thank, thank you, बता। नहीं याद रहे बे। सर, पिकनिक आ गया। बर्थडे की तुम्हारा सरप्राइज देना रही सही में। देखा यार, तुम बर्थडे बर्थडे नहीं याद करा। चला यार। चला, चला, चला। लेवन तो नुको काटा, चला ना, चला, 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 चला। फूका, फूका, पहले फूका, फूका, चला। चल, चल, फूक। हैप्पी बर्थडे टू you मेरे भाई, हैप्पी बर्थडे टू you. चला, चला, ठीक, ठीक। एक नंबर, चल, चला, चला, केक खावा। ओ भाई का बर्थडे है आज, ठीक है ना? फुल माहौल में है। ए, कैमरामैन, चला। तोर बर्थडे। मोर बर्थडे नो है मालिक, तोर बर्थडे। ओ, माचिस। मैं थोड़ा, थोड़ा सा। बर्थडे आज, चल, ठीक है। बर्थडे। बर्थडे तो थोड़ा सा बनथे। बनावेच कर, हाँ। हल्का फुल्का नहीं बनेच। अरे, हमारे बर्थडे पे पूरा शान सन आ गए पूरा। देख सकत है। Like, subscribe. हो गया इनके बर्थडे पार्टी। अभी बचे है मतलब। तो मोर दुख लागत है यार, सही यार, सॉरी यार, तोर बर्थडे। मैं खुद खर्चा करते हैं, लेकिन ते खर्चा कर दे। मैं ट्राई करत हूँ, देखा संगवारी, चूर गए हन के चिकन पीस सुक्खा निकाले हैं। ठीक है, ठीक है, मस्त, मस्त है। मिले हैं बढ़िया। यानी कि बढ़िया है, ठीक, चिकन मस्त है। तो सामने जैसे। धो ले मन का माली, धो देगा। चल, मैं बताथन धो के। चल, चल। देखा दे, ए दे बांधा हे हमर, मतलब गाँव तीर के सलिहा बांधा हे, तुमन जानते छुए, ठीक है ना? अरे, सनाव ना घेनगा, थोड़ा थोड़ा धोवत हन ना। ये दे हमर राम भाऊ, राम भाऊ माने कि जानते छा कोन हे तेला, एखर नाम फेर फेमस हे। लइका लइका जानथे एला। अब स्कूल में डोन रहिस हे ना, गुरुजी चमका दे, बस संगवारी होइच हे गेल्ला। अभी मस्त चिकन बैठ गए हमन, भांवर देखा है दरी में। पानी पहुंच ले मेरे का। हाँ, साइड में रख दे। बीच में। हाँ, ठीक है। हाँ, तहाँ खो खो निकाला जा। उठा मैं। महुआ। उसने बेचा था नहीं, इसने पानी पहुंच में। आगे, आगे, ट्रेन की याद आ गई। ये तो कहाँ एक बार दिखा दे ऑडियंस ला। ये देखो, हमन चिकन बन के रेडी हो गए। खा बस बाचे। कैसे हो रुपए? ये देखा। राम जूस। चलो। धान के दारू, धान के दारू। तुम कहते बियर सीयर, का कहते महुआ सोहुआ, के धान के दारू। हाँ, हमन लेकिन पानी पहुंच में काम चलाथन। मैंगलोर वाला। कहाँ पतरी कहाँ? ABCD। ये देखा संगवारी, बस से जुगाड़ है, जमत हे। बाकी दे पानी पहुंच दे। बाकी हम पियन खान तो नहीं करे वा। जुगाड़ का जमा। बाकी ये दे डिस्पोजल भी लाहन, इनको ही कहते पीते के नहीं पियन का। नहीं पियन का। दू ठन निकालो ना, के ठन। ये दे देखा नहीं, बस भात बस नहीं लाए हैं यार। ये दे निकाल लिया वाला, लेकिन भात नहीं लाए हैं। हाँ, बस चिकन पार्टी। हाँ, बस चिकन है, चिकन, ओनली चिकन। अभी बर्थडे वाला याद नहीं आत रहिस हे के। मूर्ख आदमी ना, महामूर्ख आदमी। हमार जीना खाना नहीं है छत्तीसगढ़ में। सही तो यार, बर्थडे रहिस यार, घर थे। ले चला खावा यार, ये दे। रोटी रहती। खाओ, खाओ, खाओ। अरे, अरे, चाहिए सबके तो मुंह है रे। और रोटी बनवा के ले आना रहिस हे, वाला होती ढाबा से। तो यहाँ वो जगह फ्रंट कर दे करना सर। हो जाता है जगह। क्या होती देखा हो? पूरा जुगाड़ है। स्क्रीनशॉट ले ला वीडियो से कर। स्क्रीनशॉट ले ला, ठीक है ना? सबके अलग-अलग कैटेगरी है। ए स्टूडेंट पढ़ते हैं, ए यूट्यूबर है। वीडियो बना दे थे। ए यूट्यूबर है। और ये यार दरुहा है। हटाओ अगर। ये ऑलराउंडर है, कुछ भी कर सकता है। तो चला खा के ओ मैं मजनू, काय करे सकी। तो चला संगवारी हो, खा के मिलथन और दिखाथन आप मन ला। फिलहाल वीडियो बनाथन तो थोड़ा मजा नहीं आत हे। डिस्टर्बेंस हो जात हे। तो डुगेश भाई मन उती आत हे। ये दे संगवारी हो, देखा डुगेश भाई ल देत हंव, दे मोर बर्थडे था। ये ले यार, ये दे, आजा, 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 ये दे, तेरे लिए है बर्थडे स्पेशल, खा ले, खा ले। संगवारी हो, मस्त खाना पीना हो गया, अब जात हन घर। ये देखा राजू मन भी निकल गए और हमन भी निकलथन। और पीछे से एक ठो गाड़ी आत हे, देखा। तो चला घर जाके मिलथन या धनसिर में भी रुकबो तो वहाँ दिखाहा आप मन ला। तो चला, ये देखो तीन ठो गाड़ी में आ रहे हैं संगवारी हो। हाय करा है राजू, हाय भूपेन, लाइक कर। नहीं लागे, चला छोड़ा, नहीं लागे। तो रुका। तो संगवारी हो, अब जात हन हमन घर। मस्त चिकन विकन खाए ना, बर्तन वर्तन मांज मुजी के अब जात हन घर। ये देखो पीछे साइड से आत हे दोस्त हमन। चलो चलो, नहीं नहीं, चला चला भावा। ये देखो चला, मस्त पिकनिक हो के सामान तो संगवारी हो। अब घर में जाके बर्थडे मनाहूँ घर वाला मन के साथ, तो दिखाहूँ आप मन ला। ये देखो भाई मन आत हे। ये देखो, तो चला घर में का का लेके जात हूँ आप मन ला दिखाहूँ, ब्लॉग में बने रहा, ब्लॉग में संगवारी हो। आज मोर बर्थडे है तो इसलिए हमारे गाँव के अंदर मोर जग चॉकलेट मांगा, इसने कर देता है, देखा। Happy birthday. Happy birthday. Thank you. मैं सब कोई ला ये देखो, बाँचे है, देखा। तो संगवारी हो, छाया होटल से मैं केक वगैरह ले चुके हूँ, तो घर में जाके दिखाहूँ आप मन ला। तो चला घर चलथन, ओकर बाद दिखाहूँ और बर्थडे मनाहूँ रात के तेला। तैयारी हो डेकोरेशन के लिए देख सकत हे, फुग्गा उग्गा तैयारी होत हे। ये तो फुग्गा में झिलमिली विलमिली डालत हे, ई मन ला लेके आए हैं। टोपी घलो दे हे का? हाँ। ये देखो टोपी ओपी घलो दे हे, हार्दिक। तो संगवारी हो, मैं अभी केक काटे बर बैठ चुके हंव। ये देखा मोर केक, अरे तो बच्चा मन भी आ गए हे। तो अभी केक काटने वाला हंव। चला तो केक काटथन, अब दिखाथंव आप मन ला भी। चलो गाइस, ताली बजाना अच्छे से, ठीक है? हाँ, गुड गुड। हाँ गाइस, चला। दो टोपी पहना बोल। टोपी पहना, टोपी, टोपी। हाँ, टोपी पहना। बस, एक नंबर, ऐसे सीधा रहा है। हाँ, बस। ये छोटा बच्चा कौन है जी? चलो यार, ताली बजावा। अरे। लगा, लगाए। स्क्रीनशॉट ले लेंगे गाइस। चलो गाइस, हो गया। और यार, चलो। चल भाई, अब खाई के हम देबे ता। चलो गाइस, थोड़ा सा रुका है, अब हेल्दी ही निकाला। खाई मा। चल जी, खा जी, बड़का नोनी। ले जी, छोटे नोनी। चलो, काट के देता है, ठीक है। ब्लॉगर। मोहन ब्लॉगर। अरे जी नोनी। कैमरामैन। भैया तो हो गया। चल जी हंसू। सभी को मिल गया गाइस। चला वो है वहाँ की। चलो जी। साना उसको। ओहो। ओहो। तो संगवारी हो, अभी हम नाश्ता मारो, नाश्ता में का का लाए दिखात हे, एती देखा। रुको गाइस, मिक्सचर है, बिस्किट है और केक, ज्यादा कुछ नहीं। तो ये देखो, फटाका फोड़थन।